सभी को जय धर्मेस, जोहार। हमारे पचगी पीपल चैनल ब्लॉग में आपका स्वागत है। आइए, आज हम एक हिंदी और कुँड़ुख़ ख़ीरी मेनोत। इसमें हम जानेंगे हमारे ईश्वर के द्वारा दिए हवा की अहमियत, पानी की अहमियत, प्राकृतिक की अहमियत। इसी को समझने के लिए हम एक ख़ीरी के माध्यम से जानेंगे। तो आइए, हम इस ख़ीरी कहानी को शुरुआत करते हैं। ये कहानी उस समय का है, कोरोना काल का। ई ख़ीरी कोरोना काल ता बेड़ा हिके। तो आइए, शुरुआत करते हैं। एक बुजुर्ग व्यक्ति की तबीयत अचानक खराब हो गया। ओन्टा पचगिस गही ती एड़पा नू अचानक ही तबीयत बिगड़ारा केरा। वह बेहोश हो गया और आस अन्ती बेहोश मंजस केरस। उसके परिजनों ने तुरंत उसे अस्पताल में भर्ती करा दिया। और अन्ती आ तंग्है परिजनर, बेटा ख़द्दर, अन्ती आसिन तुरंत कोहा ले अस्पताल नू अन्ती एडमिट नंजर चिच्चर। डॉक्टर ने उसकी जिंदगी बचाने के लिए उसके मुंह में 24 घंटे के लिए ऑक्सीजन मास्क लगा दिया। और अन्ती डॉक्टर साहेब जल्दी जल्दी आसिन तंग्है रूम नू होच्चस की 24 घंटा के लिए ऑक्सीजन मास्क आस गही मुँह नू सज्जस चिच्चस। लगभग 24 घंटे के बाद वह बुजुर्ग बेहतर महसूस करने लगा। और अन्ती आ 24 घंटा गही ख़ोख़ा नू अन्ती आ पचगी बबस तंगन दव महसूस नना हेलरस। डिस्चार्ज से पहले डॉक्टर ने उसे 5000 रुपये का बिल थमा दिया। और अन्ती डॉक्टरस आसिन ओथरना अन्ती मुन्द 5000 रुपया ढिबा गही बिल ओन्द्रस की तास गही बेड नू उइयस चिच्चस। बिल देखकर बुजुर्ग के आंखों में आंसू आ गया। और अन्ती आ बिल्लन ईरी, आ पैसा इन्दा बग्गे लग्गा लगी कच्चा अदिन ईरियस पचगिस और अन्ती आसी ख़न्न नू एन्देर सुचआर ख़न्जल ख़ोत बरचा केरा। डॉक्टर ने बुजुर्ग को सांत्वना देते हुए कहा, और अन्ती डॉक्टरस पचगिसिन ईरियस की आसिन सांत्वना चिअते हुए बाचस, बाबा, अगर पैसे की समस्या है तो किस्त में चुका सकते हैं। बाबा, अगर निंगा गे पैसा ढिबा कौड़ी गही अगर दिक्कत रई, होले नीन ख़ोख़ा नू हूँ थोड़े थोड़े ननर के एंगा गे चुकवा के चिके। बुजुर्ग ने आंसूपूर्ण आंखों के साथ कहा, मैं पैसे के कारण नहीं रो रहा हूँ। और अन्ता पचगिस ख़न्न तिम ख़न्जल ख़ोत चुरते हुए डॉक्टरसिन बाचस, डॉक्टर साहेब, एन ई पैसा के करने मला चींख़ा लगदन। यह बिल मैं एक मुश्त में चुका सकता हूँ। ई पैसन गा एन उंघा नू चुकम उंचोन। बस मैं तो यह सोच रहा था कि 24 घंटे ऑक्सीजन के लिए हमें 5000 रुपया देने पड़ रहे हैं। बस एन गा इन्दम सोचालदन कि मात्र 24 घंटा ऑक्सीजन गे एंगा गे अक्कुन 5000 ढिबा चिअना मना लगी। जबकि मेरा ईश्वर मुझे 70 सालों से मुफ्त में ऑक्सीजन दे रहा था, जबकि भगवानस धर्मेस एंगा गे 70 बरिस गूटी बेगर कौड़ी, बेगर पैसम एंगा मुफ्त नू सांस होआ गे हवा चिआ लगियस। हाँ प्रियो, जीवन में मिल रहे मुफ्त की चीजों की अहमियत हमें उस समय पता चलता है। हाँ प्यारो, नमा गे धर्मेस की चिच्चका जे कि मुफ्त नू नमा गे चिअदस, अदिगही अहमियत नमा गे आबाकी पता लग्गी, जब हम उन्हीं चीजों के लिए हमें पैसे चुकाने पड़ते हैं। जेका बाकी कि नमा गे अबड़ा गुट्ठी गे दिम पैसा चिअना मनी, छोटे छोटे जीवन की समस्याओं के कारण हम ईश्वर को कोसते रहते हैं और छोटे छोटे इन्द्रिइम भी समस्या बरई तो नाम भगवानसिन ती खरा खोटा हिस्ता। जरा सोचिए, थोड़े कुन सोचा, जीवन के महत्वपूर्ण जरूरतों को ईश्वर हमसे कोई कीमत नहीं लेता। नमा गे उज्जा खतरी गे जे चीज चिच्चकस रअदस, हवा, अम्म, प्राकृतिक, इबड़ा गुट्ठी गे धर्मेस नमन ती एन्दरा हूँ कीमत मला होअदस। नम्है ख़न्न रई मुफ्त नू ईरी, हमारे आँखें मुफ्त में देखती है, हमारे सांसें, हम सांस मुफ्त में लेते हैं, नाम सांस बेगर पैसा चिअम होअदत। हमारे भोजन मुफ्त में ही हमारे शरीर से पच जाते हैं। नमा गे बेगर दाम कौड़िम नम्है कया ता होरमित उंडका मुक्का पचई काली। और तो और हमारे शरीर में खून, जो कि हमारे खाने पाने से बन रहा है, जो कि मुफ्त में बन रहा है। और अन्ती नम्है ख़ेंसो एकदा की उज्जा खतरी गे अक्कय चाड़ रई, धर्मेस नमा गे मुफ्त नू नमा गे और ये मुफ्त नू चल गई। अगर यही सब चीज़ों को हमारे शरीर में अगर कुछ दुख या तकलीफ आ जाती है, तब इन लोगों की कीमत का, इसकी कीमत महसूस, अहमियत पता चलती है। हाँ प्रियो, जब इबड़ा गुट्ठी की अपन काया रोगे दुखे जब मनी काली, होले अन्ती नमा गे मुफ्त की चिच्चका, धर्मेस की चिच्चका की अहमियत नमा गे पता चल रही है। तो सभी को जय धर्मेस, जोहार। ये कहानी कैसा लगा, क्या सीख मिली, तो हमें अगर कमेंट करके बताएं और आगे के लिए हमारे पचगी चैनल से जुड़ने के लिए लाइक, शेयर और सब्सक्राइब करें। मैं ऐसे ही कहानी बहुत सारे संग्रहित कर चुका हूँ, कुछ कविताएं लिखे हैं और पुराने गीतों के अर्थ लिखे हैं। इन्हीं को लेकर मैं इस चैनल के माध्यम से आपसे जुड़ूंगा। सभी को धन्यवाद। जय धर्मे, जोहार।